और चलिए यहाँ पे अभी पारंपरिक वाले गीतों के साथ ही बने रहते हैं। अभी हम लोग ठेठ नागपुरी गीतों के साथ ही बने रहते हैं और अभी एक लंबा सा दौर ऐसे ही गीतों का आगे चलाते हैं। और इस बार मैं आवाज़ लगाऊंगा राधिका देवी जी को, और एक बार तालियां जोरदार होनी चाहिए राधिका जी के लिए। एखन हमरे पारंपरिक वाला गीत के मिसाइल आएगी, ठेठ नागपुरी गीत के मिसाइल आएगी और एखन लगातार यह राउंड में हमरे सब बनल रहा। राधिका जी हो पाए इनकर बारी मौके पहले राखे के रहे, लेकिन रौरेकर जे पसंद रहला, रौरेकर जे फरमाइश रहे, उके में साथे इनकर बारी एखन राखे लाइगो मोए। लेकिन कोई बात नहीं, मज़ा एखन हमरे दुगना करते जाब इनकर गावल गीत संग। तो चलो जुड़ब हमरे राधिका जी कर साथ और में साहब इनकर गावल गीत में साहब इनकर आवाज़। Hello hello. माय बाप माय सब मर्दन हार्दिक हार्दिक जो है।